ब्याह और गौणा घोल्लू का। ओए मैया री। ढिल्लो, ए ढिल्लो, ए ढिल्लो। हाँ भाई। ये क्या बात होगी? पता ना भाई, मेरे किसी ने हाथ सा पकड़ लिया था। अच्छा। ऐ हरामजादे घोल्लू, ढिल्लू के घर में आधी रात 12 बजे बड़न की तेरी हिम्मत क्यूकर हुई? अरे मेरे यार, मैं तो ऐसे ही धोखे में आ गया था भाई। धोखे में आ गया था? धोखे में औरां क्यों ना गया तू? आज मैं तुझे जिंदा नहीं छोड़ूंगा। रहन दे भाई, रहन दे। ए छोरी, पीछे हट जा। आज इसने हमारी इज्जत के झंझा लेने की कोशिश करी। आज मैं इसे खत्म करूंगा। गोलू, भाग जा, भाग जा। ए, भाग जा तो, भाग जा, तड़के हम इस बात की पंचायत ठोकेंगे। अरे मेरे यार घोल्लू, आज उदास सा क्यों हो रहा? अरे भाई, अरे क्यों मेरी मजाक ले रहा? तुझे नहीं पता मेरे खिलाफ आज गांव में पंचायत होने जा रही है? किस बात पे भाई? अरे भाई, रात गांव में ही रोला सा होया था भाई, यो खाड़ा मेरी जैन को ही होया था। मझे नू दिखे तै फेर कोई छोरी बीरबानी छेड़ दी होगी। अरे यार, हो तो गया था यो काम, पर भाई तू तो मेरा यार है, कम से कम तू तो मेरा साथ देवेगा। साथ तो मैं तेरा जरूर दूंगा, पर पहले साफ साफ नू बता मामला के है। असलियत कहानी सूधी सूधी मेरे कान में गेर दे, मेरे कान भी झुच्चे हो जाएंगे। ले बस सुन ले, सारी कहानी सुन ले, पर दिखे किसी को बताइए मत। बिल्कुल नहीं। अरे यार तू है, मैं हूँ और कौन है? ले तो सुन। ओ रात भाई मन्ने जो वो जगाई, एकदम रोला हो गया। रात भाई मन्ने जो वो जगाई, एकदम रोला हो गया रे। उसके भाई ने लाठी ठाई, मैं भी कोलम कोला हो गया। उसके भाई ने लाठी ठाई, मैं भी कोलम कोला हो गया। ओ 5 मिनट लो उसकी मेरी हुई थी पटकम पटकी। नीचे दबे ने देख्या उसकी बाहण की चुन्नी लटकी। नीचे दबे ने देख्या उसकी बाहण की चुन्नी लटकी। ओए मदद की खातिर मन्ने उसकी बहन की चुन्नी झटकी। ओ उठी तरेरा खा के एकदम मेरी ओर लखाई। ओए मेरा आशिक नीचे दब रह्या, ऊपर मेरा भाई। ऐसा देख्या मेरी ढिल्लो ने, उसका मुंह धोला हो गया। रात भाई मन्ने जो जगाई, एकदम रोला हो गया रे। उसके भाई ने लाठी ठाई, मैं भी कोलम कोला हो गया। ओ देख के हालत मेरी ढिल्लो पहले तो घबराई। हाय राम अपने आशिक की कैसे करूं बचाई। अगर होड़ में बोलूंगी तो समझ जावेगा भाई। ओ मेरे बचावण की तरकीबें ऐसी उसने सोची। ओ अपने भाई से छुटवाई मेरे गले की खोंची। रात बीती मैं यारों के बताऊं, टैम मेरा 16 हो गया। रात भाई मन्ने जो वो जगाई, एकदम रोला हो गया रे। उसके भाई ने लाठी उठाई, मैं भी कोलम कोला हो गया। ओ फंसा देख के मेरी ढिल्लो फिर गली में आई। लुगाई। इसको सुध बुध नहीं किसी की, इसे न मारो भाई। देखो शर्म के मारे इसने तले नाड़ नी रखी। ओ घरों भेज दो इसको, इसने बहुत घणी पी रखी। राजीनामा करया कविराज ने, बीच बिचोला हो गया। रात भाई मन्ने जो जगाई, एकदम रोला हो गया रे। उसके भाई ने लाठी उठाई, मैं भी कोड़ो कोड़ा हो गया। रात भाई मन्ने जो जगाई, एकदम रोला हो गया रे। उसके भाई ने लाठी उठाई, मैं भी कोड़म कोड़ा हो गया। अच्छा, या बात है। चल भाई, हम देखेंगे पंचायत में के होगा। चल भाई। राम राम जी। राम राम, आओ भाई, आओ। भाई पंचो, एक बात बताओ, या पंचायत क्यों करी गई? भाई पंचो, देखो, पंचायत इसलिए की गई है, ये जो घोलू है, ये रात इसके घर में जा बड़ा ढीलू के, ये बड़ा बेशरम हो गया, इसके घर में जा बड़ा। भाई बिल्कुल ठीक है, ऐसे को तो बांध के लठ बजा दो, बेकार कर दो इसे। भला भाई, कौन सा कसूर था? घर में तो हम भी किसी के चले जां। हाँ, चले तो जां, पर इसका मतलब यूं नहीं किसी की बहू बेटी को छेड़े। भाई, एक बात है। हाँ। 12 बजे बड़्या, कोई बात नहीं। हाँ, 12 बजे गया। भाई जिब बड़े, 12 बजे ही बड़े यू तो। भाई, इस दुश्मन का राह बांध दो, इसे लट्ठू तै पीट के बेकार कर दो। मेरी सुनो। हाँ। मेरी सुनो भाई, मेरी सुनो। हाँ, सुना भाई। इसे मारोगे, हाँ। राड़ गले में गल जाएगी। बिल्कुल गलेगी भाई। मुकदमे में लग जाएंगे लाखों रुपए। बिल्कुल लगेंगे, आदमी मरने में अदालत के काटोगे चक्कर। बिल्कुल। काटोगे कि नहीं? बिल्कुल काटेंगे भाई। अरे मेरी मानो, इसका सुसरे का ब्याह कर दो, अपने आप खुंचे का बन जाएगा। अरे कोई फंस भी जाए डाल का में। एक यो आ रहा पावणा। करो इससे बात। पावणे। हाँ। भाई, थारे गांव में कोई छोरी हो, म्हारे इस घोल्लू का भी मुंडिया मरोड़ करवा दो। अच्छा रै, मैं न्यू ही तो आ रहा। म्हारे गांव की एक छोरी, हाँ। थारे गांव में इम्तिहान देण आई थी। हाँ। और वो के बोली? के कह लगी? भाई, सारे गांव में रोला हो रहा म्हारे भी। पेपर देण तो दुनिया आ रही थी, इसने के कह दिया उसे? अरे कह्या इसने। के कह्या? यू पहले ना घुल मिल जाके उसकी गेल। अरे घोल्लू। बूझ ले इसते। घोल्लू। म्हारे गांव में भी पंचायत हुई कल। हाँ, किस बात की? बाबा, छोरी जो है ना, सोते भी घोल्लू, हाँ। बैठते भी घोल्लू, हाँ। खाते भी घोल्लू, हाँ। पीते भी घोल्लू। हाँ। बाप बेरा ना घोल्लू ही घोल्लू राखे है, घोल्लू ही घोल्लू राखे है। हाँ बे घोल्लू, तेरा के विचार है? भाई, घोल्लू के पंचों तै बाहर है। भाई, घोल्लू के पंचों तै बाहर है। पहले साफ साफ बता, कहानी के है? बस सारी पंचायत के आगे ही बता दूं। अरे सारी पंचायत के आगे हलण दे आज इज्जत के झंडे। ले तो बात सुन भाई, ऐसा है, जो म्हारे गांव में पेपर देण आई थी, तो एक दिन साइकिल पे चढ़ के स्कूल में जा रही थी। हाँ। तो मैंने उसकी साइकिल का हैंडल पकड़ लिया। तो वो मुझे एकदम तो न्यू कहन लगी। के भला? अरे कौन है घोल्लू पोल्लू सा, रोज मेरे रास्ते पे रोक के खड़ा हो जा। अरे तेरी राहों में खड़े हैं, तेरा क्या लेते हैं, देख लेते हैं, प्यास दिल की बुझा लेते हैं। तेरे दिल में है के, आज तू मुझे बता ही दे। ले तो चल सुन ले। ओ तेरी मोहब्बत मेरे दिल में, जैसे हो कोई मूसी बिल में, जान फंसी मेरी मुश्किल में। के करूं, के करूं, के करूं, के करूं? बेबस के इस दलदल में, पकड़ा जागा इस हलचल में, मारा जागा आज कल में। न्यू डरूं, न्यू डरूं, न्यू डरूं, न्यू डरूं। ओ माणस हूँ मैं कुछ और किस्म का, माणस हूँ, माणस हूँ मैं कुछ और किस्म का, राखूं भरोसा कुछ अपने ही दम का। तू सुधी चाहिए कोई के करेगा, जो सामी आवे वो ही मरेगा, फिर डर है किस बात का? ओ तेरी मोहब्बत मेरे दिल में, जैसे हो कोई मूसी बिल में, जान फंसी मेरी मुश्किल में। के करूं, बाकी अबे तो बताया भी नहीं। अरे आगे तो सुन लो। अब बता दे। ये पूरा मजा आ रहा मेरे तो। अब मैंने क्या जवाब दिया भाई उसकी बात पे? ये क्या बता उसे? तू बता, तू उससे डरा तो नहीं? अरे नहीं। बस ठीक है। अब सुन देख मैंने क्या कही उसे। ओ, ऊंची हवेली है, ऊंचा है पैसा, ऊंचा है। ऊंची हवेली है, ऊंचा है पैसा, ढूंढे से भी ना पावे मेरे जैसा। तन है गोरा, मन मस्ताना, कविराज का गाऊं गाना, नाम संत राम मेरा। ओ तेरी मोहब्बत मेरे दिल में, जैसे हो कोई मूसी बिल में, जान फंसी मेरी मुश्किल में। के करूं, के करूं, के करूं, के करूं? हाँ, सुन ली तेरी या लव स्टोरी। चाल कर वहां बानू पे बैठ जा। पलोथी मार बन्ने बैठ चंदन चौकी पे, परसों को मेरे गोलू के बहू आवेगी, परसों को मेरे गोलू के बहू आवेगी। ओ भुन्नी भांग कड़वा तेल ना गोलू के घर में, बेचारी ब्याही आके की गोबर खावेगी, बेचारी ब्याही आके की गोबर खावेगी। परसों को मेरे गोलू के बहू आवेगी, बेचारी ब्याही आके की बैठाई है मेरी, उत-पुत मारण लग रही हो। चलो भागो इत्ते, मुझे ना बैठवाने बान-वान। अरे चल, हो गए बान-वान, चल बैठ घुड़चढ़ी पे। ए, मुझे नहीं करवानी घुड़चढ़ी-पुड़चढ़ी, मैं तो गधे चढ़ी करवाऊंगा। अरे। ओ कुबीज, गधे चढ़ी करवामा। अरे जाइयो रे, उसका पूर्ण कुमार का गधा खुलवा के ल्याओ। अरे इसे बैठा के पटको वहां ले जाके भाई, क्यों वार कर रहे? ए, कोई गीत वीत तो गा लो, क्या चुपचाप खड़ी हो तुम? गधे के गल में खाकरा रे हरियाला बन्ना, ओ मिंजवा सा बन्ना, गधे पे हुआ है सवार मेरा गोलू सा बन्ना, गधे पे हुआ है सवार मेरा गोलू सा बन्ना। दादी जी का लाडला रे उल्लू सा बन्ना, ओ गंजा सा बन्ना, दादा चले हैं बारात मेरा गोलू सा बन्ना, दादा चले हैं बारात मेरा गोलू सा बन्ना। ना गोलू, म्हारा नेग दे ना। ए, तू काहे का नेग ले बोबो? अच्छा, तेरे सारे रास्ते भर तो मैं चावां गेरती आई हूँ। अच्छा, सारी जिंदगी तो मेरे रास्ते में कांटे बोती आई, और चलो तन्ने आज 10 चावल फेंक ही दिए, तो उसका नेग मांग बैठी। दिखे, एक बात बताऊं, तू ये लत्ते दूंगा, पाड़ देगी, रुपए दूंगा, खोए देगी, चाट पकौड़ी खा लेगी। ले एक काम कर, ले तेरा कान काट के धर लूं, तेरी यादगारी तो बनी रहेगी। ए पंडित जी, तू मंत्र बोल ले ना, रात के 3:30 बज गए। हाँ जी, हाँ जी, क्यों नहीं? ओम गजाननि भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। ए छोरे, तम कसी सेड़ी सी बैठी, कोई गीत गात गाओ ने। अरे चल गा ले ना, अच्छा गाती हूँ। गर्मी में आंगन लिपा दो री, गर्मी में, गर्मी में आंगन लिपा दो री, गर्मी में। या आंगने में हंसराज लिकड़ा, या आंगने में किरसन लिकड़ा, गिरा होता धमाधम, नीचे तुम ऊपर हम, रोए तुम हंसे हम। सर्वसिद्धिसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। अरे, सुन ले। कौन से गांव के हैं, ये तो बता दे जरा। अरे, पदड़ा गांव है, पदड़ा गांव। यूपी के गांव है, पदड़ा गांव। काहे को दांतड़ी काढ रही कर दियो। पदड़ा गांव ना है, अहमद शाहपुर पदड़ा। अच्छा। थारे जैसी नाम है बीरबानी। अच्छा, तो सुन ले फिर। ये दांतड़ी दिखाई रही हो वैसी। ओ थारा देखा है पदड़ा गांव, बड़ाई मत मारो जी, थारा देखा पदड़ा गांव, बड़ाई मत मारो जी। हमने रोटी पोते तम देखा, हमने रोटी पोते तम देखे, ओ थारी झड़ गई आधी मूछ, बड़ाई मत मारो जी, मारो जी। ओ थारा देखा पदड़ा गांव, बड़ाई मत मारो जी। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ विश्वानि देवे सवितर्दुरितानि। वाह पंडित जी, ओ पंडित जी महाराज, वाह पंडित जी महाराज, दिन लिकड़ने को हो रहा है। अरे मूर्ख, चुप रहो, संस्कार में विघ्न डालते हो। ॐ विश्वानि देवे सवितर् अरे पंडित जी, सुन तो सही। ओ पंडित जी, अरे पंडित जी, शॉर्टकट में काम कर ले। अरे मूर्ख, इतनी जल्दी कैसे खूंटे बढ़वा रिया है? आराम से बैठ जा। अरे पंडित जी, दिन लिकड़ लिया, मान जाऊंगा। अरे पंडित की पूंछ, 1 घंटा हो गया तेरी बकवास सुनतो सुनतो। ए चंद्रमा देवता गजानन। ये कोई देवता हो जिन्हें तू चंद्रमा देवता, सूर्य देवता बता रहा? और देवता कैसे होते हैं? देवता ऐसे होते हैं, झोटा देवता, गधा देवता, कुत्ता देवता, ये हो देवता। सर्वनाश, सर्वनाश, नास्तिक है। चुप। अरे तुझे ॐ चंद्रमा देव। ओ पंडित, के फायदा है तेरे इन देवताओं का, न्यू तो बता। अबे संस्कार होने देगे या नहीं? अबे तेरे देवताओं का फायदा के है, न्यू बता तू हमें। मेरे देवता, सूर्य देवता तपन देता है, प्रकाश देता है, चंद्रमा शीतलता देता है। ओम। हमारे देवताओं के तो गुण सुन। झोटा गैंडे ढोता है, झोटा हल चलाता है, झोटा गेहूं ढोता है और एक काम और नवा करता है। वो क्या करता है? भैंस का दूध नवा करवावे। अरे बड़ा मूर्ख, बड़ा बदतमीज लड़का है। सुन ले, अब गधे के और कुत्ते के गुण सुन ले। मुझे नहीं सुनने गधे के गुण ना कुत्ते के गुण। आराम से चुपचाप बैठ जा। तो एक काम कर, फेरे गेरने हो गेर दे, नहीं भाग यहाँ से। अरे मुझे नहीं डालने फेरे वेरे, मैं तो चलता हूँ यहाँ से। ओ पंडित के बीज, यहाँ बैठ जा आराम से, मेरी बात सुन एक गौर से। अरे ये तो बड़ा बदतमीज लड़का है। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। तू नरक लोक में हो, तू नरक लोक में पड़े, सुरग का बास ना करे। ओ पंडित, ओ बच्चे। पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। 1 घंटे से बोल कह रहा हूँ, मगर चुप हो जा, दिन लिकाड़ दिया, मंतर, मंतर, मंतर। ओ तेरे मंतर को के चाटूं, के बस अब आने वाली है। तेरे मंतर को के चाटूं, के बस अब आने वाली है। पता सबको है संग मेरे बहुरिया जाने वाली है। तू ज्यादा पैसे हो, तू ज्यादा पैसे ठगने की तलाश ना करे। ओ बम्बण, ओ पंडित फेरे फेर। पर मान मर्यादा, तू ज्यादा बोलना चाहवे। श्राप दे दूं तू परसों लो बना, बस रंडवा ही पावे। तेरे घर में ब्याली हो, तेरे घर में ब्याली रुक जागी, यू आस ना करे। पंडित। ओ रुंझे। पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ए छल्लो, मका देख ले इधर के कहे यू। रंडुआ करने को कहे, ये तो मार देगा यू। अभी बताऊं यू क्या कह रहा, ठहर जा। ये डोके दे दे। अरे ओ भाग जा पंडित, तन्ने तो नाश कर डाला। अरे ओ भाग जा पंडित, तन्ने तो नाश कर डाला। मैं इसकी चाय की प्याली, ये मेरा चाय का प्याला। मैं इसकी चाय की प्याली, ये मेरा चाय का प्याला। मेरे गोलू के, मेरे गोलू के घर का पंडित तू नाश ना करे। अरे ले ले। पंडित। अरे टंकनी। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। दोनों के दोनों मलेच्छ इकट्ठे हो गए। मुझे ऐसा लगता है इनकी जोड़ी पार होने वाली नहीं है। मुझे भी नामचारा का ही काम करना पड़ेगा। न दान है, न दक्षिणा है। ऐसे गंवारों में घुस गया हूँ आकर मैं। ए, अठन्नी चवन्नी तो तुझे मैं भी दे देता, बाहर जाएगा, मैं नगी थोड़ा सा काम कर दे। अभी तो बैठा तुझे उधार मिल गई तुझे। ओ शॉर्टकट फेर दे फेरे, न कर तू ढील होने में। शॉर्टकट फेर दे फेरे, न कर तू ढील होने में। तू आधे रोक दे मंत्र, बाकी कह दिए गोणे में। तू सारी बातें हो, तू बातें धिंगा धसोड़ी की सब पास ना करे। ओ बामण। अरे मूर्ख। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। मुझे ऐसा लगता है मैं संस्कार का काम छोड़ना ही पड़ेगा। अनपढ़ गंवार कहीं के, दोनों के दोनों गंवार इकट्ठे हो गए। शर्म बिल्कुल ना आंख्या में, इसा छोरा इसी छोरी। शर्म बिल्कुल ना आंख्या में, इसा छोरा इसी छोरी। अरे भाई ले जा ब्याली कू, तुझे तावड़ घणी होरी। अब कविराज को, अब कविराज को संतू कदे निराश ना करे। ओ बामण। ए उल्लू के पट्ठे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। तू नरक लोक में हो, तू नरक लोक में पड़े, सुरग का वास ना करे। ओ नारद। ए पंडित। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। ओ पंडित फेरे फेर दे, बकवास ना करे। अबे संस्कार तो समाप्त हो चुके। चलो कन्या और वर को दोनों को अंदर ले जाओ। कोई छण तो कहो, या मैं ही कहूँ? तू ही कह दे। ले तो सुन, मैं कह रहा हूँ। छन पकैया, छन पकैया और आगे के बोलूं। छन पकैया, छन पकैया और आगे के बोलूं। मेरे जी में न्यू आवे, तम सबको ले जा घोलू। अरे गोलू। ठीक है भाई। ओ गोलू। ए आजा तू भी भीतर को। चल भाई, बाहर चल लेने, आ क्यों बड़ रहा तू इनमें? अरे फेरे हो गए, थोड़ी बहुत वार में घाल देंगे ये। ये तब तुम का चक्कर में लगे हो? छोरी की जो है विदा करो और बाहर निकालो भाई। अरे करे भाई, थोड़ा रोना धोना चल रहा, दिखे धी बेटी का सही मामला हो। ए बच्ची, ए बच्ची, मेरे पास को तो आ। ए बच्ची, तन्ने मेरी बड़ी इज्जत राखी। ए तू बड़ी हुई, किसी ने भी ना जानी। ए बाबा। अरे रो रे आए के है, छोरी की विदा करा रहे हैं। ए बाबा, मैं तेरे रात दिन पिटूं था। ए पिट्टू, के मैं तेरा नाम था, ए के मैं तेरा नाम पिट्टू था, ऐब के तू थोड़े करगी। ए बाबू, ऐब के मैं भीत कोड़े पिट्टू आए। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। अर छाती ऊपर पाती साले, अब फोड़े तेरी छाती। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। खाट ऊपर खाट साले, अब फोड़े तेरी टाट। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। पान के ऊपर पान साले, अब पाड़े तेरे कान। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। चौथी ऊपर चौथी साले, अब पाड़े तेरी धोती। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। ओ समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। समधी राम राम रे, कदे फेर मिलेंगे रे। अरे, अरे गोलू, ओ गोलू। अरे, अरे गोलू। अरे कुछ कह भी है यार। तेरा नाश जा तेरा, एक रात बहू का मुंह के देख लिया, सब ही भूल गया भाई। अरे न्यू बात ना है यार। बात के तेरा सर ना। मेरी बात सुन ले तू ध्यान ते। भाई मेरा देख हो लिया बिल्कुल बेड़ा गरक। अरे तू गड़क गड़क बाद में बता, तू मुझे नू बता, तू आज उदास क्यों है? भाई ऐसा है, जब कल मेरी बहू की मुंह दिखाई चल रही थी, और तो वे जो मेरी पुरानी महबूबा है ना भाई, वे मुंह दिखाई के बदले सारे लव लेटर देगी मेरे। अरे तेरा भला हो जा रे, वे रत्ती कौर, मती कौर, धापो सापो के जितने थे। अरे अम्बे भाई, उन्होंने ही तो बेड़ा गरक कर दिया मेरा। अरे अम्बे भाई, उन्होंने तो बेड़ा गरक कर दिया। अरे नास के बेटे, तुझे रोज कहूं था रे, चिट्ठी आवे, फूंक दे, फूंक दे, फूंक दे। उन्होंने मेरा नाश कर दिया। बात के हुई, साफ साफ बता। भाई ऐसा है, हाँ। जब कल मेरी बहू की मुंह दिखाई चल रही थी ना, हाँ। तो परले गाल की एक लुगाई आई सबसे पहले। हाँ। तो उसने आए के मेरी बहू के घूंघट में कुछ खुसर पुसर करी। खुसर पुसर के करी? रुपए दिए होंगे मुंह दिखाई। हाँ, मैंने सोची रुपए देती होगी। हैं। पर भाई जिस टाइम उसने खुसर पुसर करी, हैं। और मेरी बहू ने बटुआ हाथ में ले लिया, हाँ। भाई वहीं बस बीज ही हो गया फिर। क्यूकर भाई? ले भाई सुन ले मेरी दास्तान। ओ खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। अरे खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। बटुआ खोल्या, क्यूकर खोल्या? ओ पहले परले गाल की आई एक लुगाई, घूंघट में मुंह दे के वा चुप चुप बतलाई। के बतलाई? मैं सोच्या महबूबा मेरी रुपये लाई, उसने मेरे प्रेम की एक चिट्ठी पकड़ाई। फिर क्या हुआ? ओ पढ़ के चिट्ठी बहू ने फिर बटुए में गेरी, सारी पिछली पोल भाई फिर खुल गई मेरी। ओ थारी बाण खाई रे। खुल गया, खुल गया, खुल गया मेरा सारा ओला। खुल गया, खुल गया, खुल गया मेरा सारा ओला। खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। भला रे मुंह दिखाई, भला किसने कहा था बुलावा दियो? क्या जरूरत थी भला? अरे उसने धोबण ने तो गजब ही कर दिया। अरे कर दिया। ओए एक धोबी की धोबण नै तो कर दिए चाळे, बोली तेरे पति तो मेरे देखे भाळे। देखे भाळे। मेरे कहणे तै उसके संग एक रात बिता ले, फिर अगले दिन अपणे बिस्तर बोरिया ठा ले। बोली। फिर अगले दिन अपणे बिस्तर बोरिया ठा ले। ओ ले तेरे तै कहती सारी सही सही हूँ, तेरे बन्ने के बिस्तर पे 2 साल रही हूँ। जा थारी बाण है, बिघन बो दिया। ओ छोल्या, छोल्या, छोल्या मेरा काळजा छोल्या, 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 छोल्या मेरा काळजा छोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या, ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओ तेरे घर, मेरे यार का तो घर बिगड़ गया बिल्कुल ही। अरे भाई, एक भी बात नहीं हो पाई सारी रात। गोलू, घबराइए ना। भाई, यो तो बिघन की रात होगी मेरी। कोई बात नहीं। ओए, रंज बिघन में मैं सोया और ना वो सोई, सुबक सुबक के करवट लेके रातों रोई। रातों रोई। मैं बोल्या तेरे कैसी ना दुनिया में कोई, लेकिन वा तो थी गहरे भावों में खोई। सोच में खोई। ओ के बूझेगा यार, मेरी तो बिगड़ी शादी, कविराज को लेणे संतू जागा गादी। क्यों भाई, गुरुजी का के दोष है इसमें? उसका? हाँ। ओ घोल्या, घोल्या, घोल्या रस गायणे में घोल्या। ओए घोल्या, घोल्या, घोल्या रस गायणे में घोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। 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 अरे खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। ओए खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। अरे खोल्या, खोल्या, खोल्या उसने बटुआ खोल्या। हाय हाय रे जाडे कसाई, घर में नहीं लुगाई, मैं मरूं जड़ाया, मैं के करूं रे, मैं के करूं? रे गोलू, ओ गोलू। हाँ भाई। अरे अभी के गा रहा था तू? कुछ जाडे का ठाडे का जिक्र सा कर रहा था, के बात थी भाई? अरे भाई, बिपता रो रहा था, बिपता। देखता नहीं किस ढाल जाडे की ट्वेल सी चल रही है। ओहो, भाई एक बात सुन रे, अरे तेरा तो ब्याह भी हो रहा, अरे उसे माँ को कह के उसे लुगाई को मंगा लेता। भाई विचार तो तेरा बढ़िया, पर पता ना माँ मानेगी या ना। ओहो, अरे इसका तो एक सीधा सा इंतजाम है। के? अक दो एक दिन माँ की सेवा सी कर ले, राजी मीठा बोल के हाथ पाँव भींच, फिर वो अपने आप ही ना कह देगी। अरे एक काम और करिए। हाँ। माँ को नू कहिए, अक री माँ, तू जाडे पाले में दुखी होती फिरे, बुढ़िया आदमण है, उसे बहू को मंगा ले। ठीक है भाई, माँ की थोड़ी सेवा कर दूं, हाथ पाँव से भींच दूं। हाँ, हाथ पाँव भींच दे। अरे एक काम करिए, गला ना भींच दिए, नहीं तो बात का नाश हो जाएगा। अरे नहीं, तू मुझे पागल मान रहा। अच्छा तो मैं माँ के धोरे जाऊं। हाँ जा। माँ, अरे कैसे दुखी हो रही है जाडे पाले में? अरे दुखी के होती भाई, इन डांगरों को सानी फूंक रही, ऊपर तै जाडा पड़ रहा, और यू इंगे तै बुढ़ापा। भाई मेरा तो फजीता हो रहा। तू एक काम कर ले। के माँ? इसे भेज दे भाई छोटे भाई को, तेरी ससुराल चला जाएगा यू। और वो ऐसा ना हो, गोणे का नेक जोग तो हमने ब्याह में कर दिया था। हाँ। अब जाके वहाँ नू बूझ आओगा कि उसकी दारू को भेजने को के राय है उनका। अरे माँ, अरे तुझे के दे दूं, तन्ने तो मेरे मुंह की बात छीन ली। रे मोलू, रे आजा, बन गई बात। रे आजा, माँ ने हामी भर ली। अरे कहे की हामी भर ली? भाई माँ अपने आप ही कहन लगी, अक बेटा अपनी बहू को लिवा ला जाके। अरे वाह, यू तो बिल्ली के भागो छिंका टूट गया। टूट गया भाई, टूट गया। देखिए, तुझे मेरी ससुराल जाना पड़ेगा एक बार। मुझे जाना पड़ेगा? भाई मैं नहीं जाने का। वाह बे वाह, ससुराल तेरी, बहू आवेगी तेरी। अरे भैंस का बळद के लगे? अरे चला तो मैं ही जाऊंगा बहू को लेण, पर एक बार जाके तू पता सता लिया कद भेजेंगे वे। भाई तू माँ को कह दे जाके, अक बीर मोलू नहीं जाता। अरे माँ। हाँ बेटा। अरे यू मोलू तो टाल कर रहा जाने के लिए, यू ना जाता। अरे क्यों ना जाता? अरे क्या हो गया? अरे आके बूझ ले इसते ढंग सिर। अरे बेटा मोलू, अरे चला जा बेटा, देखे मैं भी जाडे पाड़े में दुखी सी होती फिरूं। बीरमा, हम नहीं जाते, हमें तो वहाँ शर्म आवे। हाँ, तुझे तो शर्म आवे, ऐसा हो रहा तू दूधी पीता बिल्कुल ही, तुझे याणा बन रहा बिल्कुल ही। चला जा बेटा, चला जा। बीरमा, मैं नहीं जाता वहाँ, मुझे तो बहुत शर्म आवे, मेरी बात सुन ले। ओ बेटा, मुझे भी सुख मिल जाएगा, चला जा, जा। अरे मैं नहीं जाता, तू पहले मेरी बात सुन। मत भेजे गोलू की सुसराड़, मुझे तो आवेगी शर्म घणी। मत भेजे गोलू की सुसराड़, मुझे तो आवेगी शर्म घणी। एक इसकी छोटी साली, मन्ने देवे बहन की गाली। एक इसकी छोटी साली, मन्ने देवे बहन की गाली। जो मिलगी मेरी आंख तो इसकी सासू गरम घणी। मत भेजे गोलू की सुसराड़, मुझे तो आवेगी शर्म घणी। एक और गाल में छोरी, चाले काटण ने होरी। एक और गाल में छोरी, चाले काटण ने होरी। थोड़ी कह तो ही नरमा जा वा छोरी नरम घणी। मत भेजे गोलू की सुसराड़, मुझे तो आवेगी शर्म घणी। गोलू की कर दी शादी, मेरी उम्र गुजर गई आधी। गोलू की कर दी शादी, मेरी उम्र गुजर गई आधी। गाधी मैं कह कविराज, गाणों की खुलगी फर्म घणी। मत भेजे गोलू की सुसराड़, मन्ने तो आवेगी शर्म घणी। मत भेजे गोलू की सुसराड़, मुझे तो आवेगी शर्म घणी। अरे चला जा मेरे यार, तन्ने तो हद ही कर दी। तेरी बात सुन के माँ भी चली गई हत्ते। भले आदमी, तेरे आगे मैं तो हाथ जोड़ूं, चला जा भाई। अरे मैं चला तो जाऊं, पर एक बात तो बता यार, जिब मुझे इतनी शर्म आवे तो मैं वहां जाके कहूंगा के? अरे कहना के है तुझे, एक बेर हाँ जी, एक बेर ना जी, बात खत्म। वाह भाई वाह, ठीक है ले, जिब तू नहीं मानता तो जाऊं। हाँ जा भाई जा। ओ गड्डी जांदी ए छलांगां मारदी, मैनू याद आई मेरे। ओ भाई साहब, ओ भाई साहब। अरे के है? ओ मेरा छो में क्यों आया? एक बात बता भाई साहब, वो 9 वाली रेल आगी के? आगी? हाँ। वो तो गई भी। गई? किस टाइम चली गई? 8:45 बजे। अरे 8:45 बजे कैसे चली गई? रोज तो 9 बजे आवे थी। तू बेवकूफ है कुछ। अरे टाइम से आगी, टाइम से चली गई। अच्छा, या बात है। चलो भाई, टाइम तो आगी होगी आज। भाई साहब, एक बात तो बता यार, मतलब रेल ही तो गई यार, रेल का इंजन भी चला गया? तू आदमी है पजामा, बिना इंजन के रेल कभी गई आज तक? या बात भी ठीक है भाई, इंजन ही ले गया होगा रेल को। चलो कोई बात ना। भाई साहब, एक बात बता यार, रेल ही तो गई यार, वो गार्ड का डिब्बा भी चला गया? तू बेवकूफ है। और आगे इंजन गया, पीछे रेल गई, इसके पीछे डिब्बा भी चला गया गार्ड का। अच्छा, सारे सामान चला गया? चलो कोई बात। यार एक बात बता भाई साहब, तू सच बोल रहा है ना, मजाक तो नहीं कर रहा मेरी यार? क्यों, मजाक करने को तो साला लगा है मेरा। ओ, मतलब रेल की भुज्जी तो रिश्तेदारी काट ली, मतलब तू हमें गाली दे, हैं? ओड़ा सोड़ा बोल रहा है। अरे मर गया, अरे मर गया, अरे, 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 अरे सुन भाई साहब, अरे सुन तो ले मेरे यार। आए, अरे मर गया, तेरे सुसरे ने, लबा सारे धर्म धोरे खत्म हो गए, किसी तै कोई बात पूछने का भी धर्म नहीं रहा। आए, ऐसा मुक्का मारा साले ने, दम भी नहीं जुड़ रहा। रेल के चक्कर में मेरी रेल बना दी, मर गया। आए, लबा चलूं, देखूं कुछ जाने का कुछ और साधन देखूंगा। गोलू, मेरे सुसरे अपने आप तो घरू लौट रहा, मेरी तुड़वा दी हाँ दई। आए, चलूं ले निंगे को देखूं कुछ और साधन पावेगा, उसमें चलूंगा। लबा पहुंच तो गए गिर पड़ के, पर यहाँ दिक्कत यह आवेगी कि इसका पता कैसे चलेगा? ले छोरी सी आवे, इसते पूछूं। अरे सुना के, ऊपर तै नीचे ला सारी देही का बुंगा सा बंध रहा। हाँ, क्या बात है, क्यों शोर मचा रखा है? बात के बताऊं, मेरा भाई ब्याह जी इस गांव में। किसके ब्याह है? अजी यूं ही तो मैं भूल गया किसके यहाँ ब्याह है। फिर बिना नाम के कैसे पता चलेगा? अच्छा ये बता, तेरी भाभी का नाम क्या है? नाम? होगी गड़बड़। अजी मैं तो भाभी का नाम भी भूल गया, पर हाँ उसकी पिछाण बता सकूं। बता, क्या पहचान है? मेरी भाभी की बिल्कुल तेरे जैसी छोटी छोटी आंख, जणे भेली में गुंठा धसा रख्या। आय हाय, मेरी भाभी की बिल्कुल तेरे जैसी लंबी नाक, जणे करैने की मिर्च मुड़ रही। मेरी भाभी के पतले पतले होठ, जणे सिंगापुर के बादाम हैं। मेरी भाभी के नरम नरम गोल गोल हाथ, जणे देसी खाद का घिया है। मेरी भाभी की चिरमा मूंगफली सी अंगली, लंबे लंबे गोल गोल नखून, जणे अणी बणी मेरी भाभी तू ही है। भाभी, भाभी जी। अरे, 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 अरे। अरे, अरे, के बात है? पता नहीं भैया, बदतमीज कहीं का, 1 घंटे से मुझे तंग कर रहा है। अरे, कौन है तू? अरे, मैं बताऊंगा। अरे, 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 मेरे सुसरे गोलू, लोटा रो घर में, जाड्डे में मेरी देही तुड़वा दी। अरे, मर गया। पता नहीं आज तड़की तड़क किसका मुंह देखा था। मर गया रे। लबा दही की दही टूट गई, जिड़ा मर गया, रात गई हो। इब ना तो उसका पता पावे। इब चलूं देखूं इस घेर से मैं चलूं, यहीं काटूंगा रात। अरे खोलियो, अरे खोलियो, दिन छिपते सो गए। कौन है? अरे बाहर को तो आ। हाँ, कह के बात है? भाई बात के भाई साहब, एक रात काटनी सोच रहा, मजा टिका लो यार रात को तुम। भैया रे एक काम कर। हाँ। देखे घर बहू बेटियों का, कहीं आके देख। अरे खोलियो, ओ भाई साहब, अरे खोल। अरे कौन के, बाहर को तो आ लिकड़ के। आऊं भाई। ले बा आ गया, बतावा क्या बात थी, क्या काम है? अरे काम के भाई साहब, मैं यार परदेसी आदमी हूँ, एक रात काटनी सोच रहा यार, मुझे रात को टिका लो। भाई देखे तो हम जानते तो है नहीं। हाँ। और ऊँ भी देख हमारे घर में बहू बैठी है, भाई तू कहीं और ही देख ले। अच्छा। अरे खोलियो। अरे के बात है? अरे खोलियो तो बाहर को तो आ लिकड़ के। अरे भाई, ले आ गया भाई। हाँ बता, के बात है? तो थारे घर में बहू बेटी है? हाँ है बहू बेटी। बता के बात है, के के? बात के, एक रात काटनी सोच रहा था। हैं? अरे म्हारे सुसरे के म्हारी बहू बेटी के धोरे रात काटेगा? अरे मर गया, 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 अरे मर गया। मेरे सुसरे गोलू, अरे अपने आप तो रजाई में बड़ रहा, यार रिश्तेदारों पे तुड़वा दी मेरी दही। आए, मर गया। अरे मर गया। अरे भाई, अरे सुन लो लोग लुगाई, अरे यहाँ इस गांव में हमारी है बहुत गहरी असनाई, यहाँ ब्याया है मेरा गोलू भाई। अरे नू तो बता दो कौन से घर का है वो जमाई। ओए, अरे मर गया। ओए, अरे, अरे कोई तो बोल लो कमबख्तो, तेरा नाश हो जा, फुच्चे मुंह ते कोई भी कुछ नहीं बोलता। ओए, अरे गोलू, मेरे सुसरे तेरा नाश हो जा, तुझे पहले ही कहा था। अरे मुझे मत ना भेजे, एक तो कड़ाके का जाडा पड़ रहा, ऊपर ते दमादम सिर पे जूत बज रहा, ना मुझे कुछ अता पता लिख के दिया, ये बता कहाँ जाऊं, किसके घर में बड़ूं? अरे जाडा रे जाडा, जाडा रे जाडा, जाडा रे जाडा पड़े जोर का, मिलती कोन्या सोड़िया। कोई बता दो गाम के लोगो, कहाँ घोल्लू की बोहड़िया। जाडा रे जाडा, जाडा रे जाडा। इस नगरी में जितनी साली मुंह भर भर के देवे गाली, ना रस में कोई बोलती है, कुंडा ना कोई खोलती है, सब नखरेपण में रहती है, सब नखरेपण में रहती हैं, थोड़ी की ज्यादा कहती हैं। एक तै कह दी मने टिका ले, सुनते ही चढ़गी तोड़िया। कोई बता दो गाम के लोगो, कहाँ घोल्लू की बोहड़िया। जाडा रे जाडा, जाडा रे जाडा। हैरान फिरूं, परेशान फिरूं, यहाँ होता हुआ वीरान फिरूं। जाडे में सुकड़गा अंग मेरा, देखो के होरा ढंग मेरा, कुल्फी सी जमगी है मेरी, कुल्फी सी जमगी है मेरी, पर भाभी दिखाई ना देरी। कहीं सुनती हो तो मेरी भाभी, मेरे धोरे दौड़िया। कोई बता दो गाम के लोगो, कहाँ घोल्लू की बोहड़िया। जाडा रे जाडा, जाडा रे जाडा, जाडा रे जाडा पड़े जोर का, मिलती कोन्या सोड़िया। कोई बता दो गाम के लोगो, कहाँ घोल्लू की बोहड़िया। जाडा रे जाडा, जाडा रे जाडा। अरे मर गया मेरे सुसरे घोल्लू, नू तो कह दिया कि एक बार हाँ जी कह दिए और एक बार ना जी कह दिए। ना चद्दर दी, ना कंबल दिया, ना मुझे कुछ अता पता लिख के दिया। सारी रात होगी गलियों के चक्कर काटते हुए, किसी ने ना तो पता बताया, ना अपने घर में लुटाया, ऊपर ते बोनस में जूता और बजा दिया सिर पे। माँ, बाहर देखिए, किसी की कुल्फी सी जम रही है। हाय, कौन ठिठुर रहा है सवेरे सवेरे सर्दी में? अरे, इस पे तो बेचारे पे चद्दर भी ना है। दीखगी, दीखगी भाभी, भाभी दीखगी। भाभी किधर हो? भाभी किधर हो? हाय, इब कालजे में चांदना सा हुआ। मोलू, हाय, यो तो म्हारा मोलू है। अरे मोलू, जाडे में कहाँ मरता फिर रहा? अरे भीतर को आजा। आ गया, आ गया भाभी, आ गया। भाभी, के बताऊं, तेरा घर ढूंढता ढूंढता मैं तो बेकार हो लिया। मोलू, कहाँ घूम रहा था इतने जाडे में? भाभी मार, भाभी एक और मार। जिब तू मेरा मरा, मेरी गारंटी सी बढ़े। अरे मोलू है के बेटा? मोलू? मावसी, मावसी राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे मोलू, कहाँ जड़ाया मरता फिरै है? हाय, तू तो घणा ही ठिठुर रहा। यहाँ बैठ, यू ले कंबल, ओढ़ ले। किदारो, जा बेटी, मोलू के लिए गरम सी चाय बना के ला, तेज सी पत्ती और अदरक गेर के लाइयो। अभी लाई माँ। मोलू बेटा, नू बता, घर सही आया के? हाँ जी। अच्छा, ठीक करा, आ गया। नू बता, जमाई घोलू तो ठीक है? ना जी। अरे नू बता, घोलू बीमार हो रहा के? हाँ जी। फिर तुमने इलाज ना कराया? ना जी। घर में पैसे ना होंगे बेटा? हाँ जी। बेटा, बीमारी तो छोटी मोटी होगी? ना जी। और के, एड्स हो गया उसके? हाँ जी। हाय राम, इतनी खतरनाक बीमारी कहाँ से होगी? बेटा, अस्पताल में भर्ती तो करा रखा होगा? ना जी। हाय राम, मेरा तो कालजा फटने को हो रहा इसकी बात सुन के। मुझे तो कुछ दाल में काला दिखे। अरे बेटा, तू नू बता मुझे, घोलू कहीं मर तो ना गया? हाँ जी। ए भगवान, यू तने के कर दिया? अरे माँ, के बात है, क्यों रो रही है तू? हे बेटी, हे किदारो, तू तो रांड होगी है। हे भगवान! अरे मोलू, तू किदारो को लेके जागा के? ना जी। अरे नूही पता देण आया था के? हाँ जी। बेटा, आज रुक जा, कल को हम भी तेरी गैल चलेंगे। ना जी। अच्छा नू बता, तू उसकी अंतिम क्रिया कर आया के? हाँ जी। तो बिल्कुल ना रुके? ना जी। इबी जावेगा? हाँ जी। मौसी, वैसे वो मजा आवे तो ऐसे मौके पे कहते हुए शर्म सी, पर मेरे 10 रुपए मिलाई के दे दे, मैं चलूं, मेरी राम राम। हाँ बेटा, तेरे ने एक जोग तो करना पड़ेगा ही। हाँ। ले तो बेटा, दूं तुझे मैं 10 रुपए मिलाई के। ल्या मौसी। ले बेटा। ल्या मौसी, ले। राम राम। राम राम बेटा, राम राम। कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना। कहता है जोकर। रे मोलू। हाँ भाई। रे आ लिया तू? आ लिया भाई। के बात है, कैसे सीरियस सा हो रहा? अरे मेरी भाभी रांड होगी रे। रे पागल, जब मैं तेरे सामने जिंदा खड़ा हूँ, तेरी भाभी रांड कैसे होगी? अरे जिस दिन म्हारी माँ रांड हुई थी, उस दिन भी तो तू सामी जिंदा ही खड़ा था रे। रे बावली पूंछ, जब तो बापू मरा था। भाई मुझे कुछ पता नहीं, तेरी सुसराड़ में तो रुक्का मच रहा और गोलू मर गया, गोलू मर गया। अरे किस म्हारे सुसरे ने फैला दी झूठी खबर वहां जाके? तन्ने तो कुछ उल्टा सुद्धा ना कह दिया अपने मुंह ते? भाई, म्हारे पे तो तू नेम ले ले, हमने अपनी जुबान ते कुछ नहीं कहा, हाँ जी और ना जी के सिवा। मेरा दिमाग मत ना चट्टा, मेरा पीछा छोड़। अरे मुझे ऐसा लगे हमारा सुसरा यूं ही कुछ बीज बो के आया हूँ। देखूं ले, मुझे ही जाना पड़ेगा भाई। माता जी राम राम। अरे बेटा घोलू, तू जिंदा है? तेरा भाई तो कह रहा था कि घोलू मर गया। माता जी, वो तो बेवकूफ है, न्यू अल्लड़पण में कह गया। चलो कोई बात ना, पर न्यू बता, हमारी समधन तो ठीक है? अजी ठीक कहाँ, उसने ही तो भेजा हूँ मैं। न्यू कहती मेरी माँ, जाके न्यू कह दिए, आजकल मेरी तबीयत उलाहू दबाऊ चल रही है, कहीं ऐसा ना हो मैं अपनी बहू का मुंह भी ना देख पाऊँ। तम ऐसा करो जी, इस किदारो को जल्दी से जल्दी मेरी गैल भेज दो, कहीं ऐसा ना हो मेरी माँ कल का सूरज भी ना देख पावे। अच्छा बेटा, ऐसी बात है तो अभी तैयार करूँ। किदारो के बापू, ओ किदारो के बापू। अरे के है मेरी भुनी हुई मूंगफली? न्यू कहूँ, यू पावणा आ रहा। अच्छा, पावणा आ रहा? अच्छा, तो मैं बाहर को जाऊँ। बाहर को क्यों जावे? इस छोरी को पावणे गैल भेज दे। अच्छा, अच्छा, ले भाई, चल अभी भेजूं। किदारो? हाँ बापू। ए बेटी, इस पावणे की गैल चली जा, तैयार होके फटाफट। ना बापू, मैं ना जाऊं। के कह्या, तू ना जा? तू ना जाती तो अपनी माँ को भेज, और जो तेरी माँ भी ना जाती हो तो एक काम कर, एक जोड़ी लत्ते मुझे दे दे, मैं जाऊं पहर के। बेटी रोया ना करते, देखे ये काम तो सबकी गैल हो। मैं ना आई थी अपना घर छोड़ के, देखे मैं ना रोई थी बिल्कुल भी। मैं तो सारे रास्ते तेरे बापू के चींटवे भरती हुई आई थी। हाँ जा बेटी, जा, देर ना करे। किदारो, अब तो गाम ते बहुत दूर आ लिए, अब तो घूंघट उठा दे। परे हाथ कर लो जी, मेरी चुनरी के हाथ ना लगाओ। ओए होए, ऐसा के मेरे हाथ मैली में सन रहे जो तेरी चुनरी गंदी हो जाएगी? ये बात नहीं है जी। ये बात नहीं है जी, वो बात नहीं है जी, तो फिर कौन सी बात है? ये मोती गिर जाएंगे, कहना मानो, ये मोती गिर जाएंगे, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। गोरी जरा मुखड़े से जुल्फें हटाना, गोरी जरा मुखड़े से जुल्फें हटाना। क्यों? ये नैना, ये नैना लड़ जाएंगे, कहना मानो, ये नैना लड़ जाएंगे, कहना मानो। सितारे झड़ जाएंगे, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। सैया मेरे मुखड़े के हाथ न लगाना, सैया मेरे मुखड़े के हाथ न लगाना। क्यों? ये मेकअप, ये मेकअप छुट जाएगा, कहना मानो, ये मेकअप छुट जाएगा, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। गोरी जरा थोड़ा सा हंस के दिखाना। गोरी जरा थोड़ा सा हंस के दिखाना। फूल से, फूल से खिल जाएंगे, कहना मानो, फूल से खिल जाएंगे, कहना मानो। सितारे झड़ जाएंगे, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। सैया मुझे गादी में लेकर के जाना, सैया मुझे गादी में लेकर के जाना। वहाँ के करेगी? कवि जी, कवि जी मिल जाएंगे, कहना मानो, कवि जी मिल जाएंगे, कहना मानो, सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। ये नैना लड़ जाएंगे, कहना मानो। सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। ये नैना लड़ जाएंगे, कहना मानो। सितारे झड़ जाएंगे, कहना मानो। एक बात है भाई केदारो, तू गावे बड़ा प्यारा। ना जी, तम भी बहुत मीठा गाओ। अच्छा, ऐसी बात है? तो फिर क्यों ना आज की रात गा बजा के गुजारें? तो पहले तम गाओ जी। ना भाई, पहले तू गा एक गाना। ना जी, मुझे तो शर्म आवे। तो इसका मतलब मैं बेशरम का बीज हूँ? ना जी, तम गाओ पहले। मैं गाऊं? चल पहले तू गा, जब गाऊंगा। मैं गाऊं? हाँ। तो सुन लो। सुना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। कोई तन्ने गाना सुनाया? तुम्हें अच्छा नहीं लगा? ना, बिल्कुल भी ना। तो फिर तम सुना दो जी। मैं सुनाऊं? ले देखूं फिर, मैं भी सुनाऊं कोई गाना बढ़िया सा। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ। क्या? मैं तेरी माँ लगूं? और मैं तेरा भैया लगूं?